एक कहीं रे घरवा के एके परिवारवा बिचारवा अलगा अलगा बा बिचारवा अलगा अलगा बा। रुकत नइखे बाबूजी के लोरावा के धार हो, जियते बटाई गइले खेतवा बधार हो। रुकत नइखे बाबूजी के लोरावा के धार हो, जियते बटाई गइले खेतवा बधार हो। 10 गो के पोसी देल एकरे अचारवा असरवा अलगा अलगा बा। 10 गो के पोस देलसु एकरे अचारवा असरवा अलगा अलगा बा बिचारवा अलगा अलगा बा। एक ही रे घरवा के एके परिवारवा बिचारवा अलगा अलगा बा बिचारवा अलगा अलगा बा।